धरती पर जे आई बा ओकरा एक दिन जाए के बा। कवि के भाव बा वहां के व्यक्त कइले बनी कि जाई सुगनवा एक दिन पिजड़वा से कि काहे करेला बाबू इतना गुरूर एक दिन जइबा जरूर। काहे करेला बाबू इतना गुरूर एक दिन जइबा जरूर। जाई सुगनवा एक दिन, जाई सुगनवा एक दिन, जाई सुगनवा एक दिन पिजड़वा से भैया और आदरणीय मंदिर के पुजारी जी की तरफ से हार्दिक हार्दिक स्वागत अभिनंदन ढेर सारा पुरस्कार कहल बा कि जब तक ले शरीर में सांस बा लोग कहता जो हमार चाचा हवे और भैया हवे तो अल्ट्रा के मोबाइल चलावत रहे तो एप्पल के चलावत रहे। लेकिन अपना सबको समझावे के चाहिए भैया कि जब शरीर मर जाला शरीर से जब आत्मा निकल जाले तो शरीर के कोनो महत्व ना रह जाला भैया। चाहे वो केहू हो माटी के माटी में मिल जाई धन दौलत से पूछू साथे न जाई। सबके समझ होके के चाहिए जब तक ले हमने के जीवित बनी जा हो तक जींस हाई कंपनी के चाहिए, शर्ट हमारा हाई कंपनी के चाहिए। लेकिन मनु भैया याद रखे हमेशा कि कफन के कोनो ब्रांड ना हो मिली तो वह कफन मिली जो सबका के चाहिए। माटी के माटी में मिल जाई धन दौलत से पूछू साथे न जाई। और क्या कहे के बाद प्रभु जी बनोले बड़े इहे दस तू भैया कोनो भी काम होला तो ओकरा पीछे रहस्य होला। वही तरीके के जैसे सृष्टि के रचना के लेबा हमनी के रचना के लेबा तो हमनियो पीछे कुछ कार्य होई, हमनियो के पीछे कुछ नियम कानून होई। उहे कवि के भाव बा प्रभु जी बनोले बड़े इहे दस तू तो चले के बाद कि काहे करेला बाबू इतना गुरूर एक दिन जइबा जरूर। काहे करेला बाबू इतना गुरूर एक दिन जइबा जरूर। काहे करेला बाबू इतना गुरूर एक दिन जइबा जरूर। काहे करेला बाबू इतना गुरूर एक दिन जइबा कि काहे करेला बाबू इतना गुरूर एक दिन जइबा जरूर। अगर आप सबके अच्छा लगा लोग